ज्यादा दूर ना चलल जाए। ढेर दिन हो गइल बा घुमला तनी साग भइल बा कि कुल मटर उटर फरल हुई ओनी आवा तड़ी से तीनो आउ हां लौकते रे किसन हमरा मतलब रोज कैसे हो जाला प्यार अखिया के लड़ते लड़ते हो कैसे हो जाला प्यार। अरे क्या करो अच्छा नहीं खेला पता चलल ह कि जीजा का कोई रहो तो वहां तो कोनो लाइन मारते हो सन हिले ना फुला। अरे मारे ना दी हम तो कोई लाइन ना मारना सिर्फ रोरा पे मारना हमारा पा 10 दिन ले लौकत हइए नहीं खो अब गोइलू तो बताइबो ना कोइलू पहले नजर में रोरा से प्यार हो रहे प्यार हो मतलब हम डरे ना कहत रहे कि पता ना रोरा हमरा के पसंद करता नहीं कोई रहो तो ठीक ठाक रहो। हां ठीक तरह बे के रही का हाल बता हर दीदिया के सब ठीक बा जान दें कि मतलब जैसे रोरा से एक बार तो मिला रहे पर हमरा लागल कि बहुत सारा मतलब रोरा से प्यार हो गइल बा पर हम कहना पैनी डरे कि मतलब का पता रोरा पसंद करना कि ना करना पसंद करना ना काहे ना पसंद करी ना हम यही डर से मतलब ना बतानी रोरा सिसार ना करनी प्यार के कि का पता मतलब रोरा जिंदगी से दूर कर दें तो फिर हम जी ना पाए मेरा और मतलब फोटो वोटो देख के हम कैसे कैसे जिंदगी जिए जानी ये दाना तार प्यार रहे तो जाला तो बतावेला ना कि जाता नहीं दीदिया का। हाँ तो नंबर ले ले रही फोन करे खातिर तो अब कहाँ उतना हमरा बुझाई नंबर तो हमारे मोबाइल पर एको दिन फोनो ना आइल ह कहाँ फोन आइल बा मोबाइल में ना तो फोन नंबर और रहे तो पहले बतावत रहे ना हां रउरा बुलाइम फोन करम था जिम न हैं हां तो हम फोन करम सिगरेट ना पियल जाला वो सब ना देख ली कोई तो का कही घारी में जानी जमनी के घरे निखिन जा ना हैं जाइल ना जाई ओकरो समय आई चलल जाई देखी सब कोई ते ताको तटुए होने एगो तो बूढ़ है नहीं बराबर बैठा रहता चलो के चले के आते आते टकरा गुनिया हमार गलती रहे कि तू टकराई लड़ू जान बुझ के हमरा में गलती वाला कोनो वजह रहेला कैसे वजह रहला तू काहे हम ये लोग कनिया टकराए खातिर तो हम चलत रही हम देखले ना आनी तब टकरा गोलू तो हम का करी एमे हमार का गलती बा टकरा गोलू तो एकर मतलब कि लव हो गेल बा लव ई का कहला नहीं के पता आई ई कौन सेंट मार के आइल बड़ू एकदम बुझाता कि गमकता बुझाता कि पूरा देह में लग जाई कौन सेंट है सेंट ई चमेली सेंट है चमेली सेंट होला का हां नहीं तो मालूम बड़ा बड़ा मतलब कहाँ जात रहू बड़ा ई समर के आइल बड़ू घूमे खातिर देखनी है नहीं ऐसा तो बात नहीं है जरूर कोनो मतलब आशिक उशिक होई है ना जरूर कोई मतलब लवर उवर तो होकबे करी कोई नहीं के तो झार कैसे कहाँ घूमे जाते नहीं है कि शायद कोई जिंदगी में आ जाए जिंदगी में हाँ तो मतलब कि प्लान बना के चलो रुका कि कोई मतलब एथी हो मिल जाओ तब का हाँ अरे होई का होटल तब का विचार बा विचार बा मोबाइल तो कहने की ठीक है बा ले लो मोबाइल नंबर या लिख लो।